सब कोई के जय मसीह। मैं फिर से रौरे मन कर बीच में कुछ शब्द के लेके आओ और आइस परमेश्वर कर बारे में जब मैं सोचत रहो तो परमेश्वर इस शरीर के काले बनालक है कि जब विचार करत रहो तो परमेश्वर कुछ वचन में से कुछ बातें मन के मुके बतालक। और मैं आज ये बात कि परमेश्वर शरीर के काले बनालक, वो बात के रौरे मन कर बीच में मैं रखे के जात हो। तो रौरे मन में विश्वास करो ना, इस शब्द मन के सुन के बहुत ही आशीषित होबा। परमेश्वर आई जमीन के नहीं काले बनालक, काले मतलब इस शरीर के काले बनालक, वो हमिन के जाने बहुत ही ज़्यादा इम्पोर्टेंट है, बहुत ही ज़्यादा इम्पोर्टेंट है। और परमेश्वर हमिन के नहीं इस शरीर के बनाए के उद्देश्य एक ही रहे कि हम इस शरीर के द्वारा परमेश्वर का आत्मा में होते हुए परमेश्वर के धन्यवाद देव और जय जयकार करब। परमेश्वर ने उत्पत्ति के किताब में अगर हमिन पढ़ब तो उत्पत्ति के किताब में क्या लिखे बताई? हमिन वहाँ पढ़ी ला तो उत्पत्ति 2:7 में अगर हमिन पढ़ी ला तो परमेश्वर ने इस शरीर के माटी से बना है लिखे, माटी से रही छे लिखे। परमेश्वर इस शरीर के माटी से रही छे मतलब इस शरीर में कोनो भी नखे, ये तो सिर्फ एक माटी से बनल हुआ शरीर है। तो परमेश्वर हमिन कर शरीर से कोनो भी नहीं चाहेला, लेकिन परमेश्वर हमिन कर शरीर के तो माटी से ही बना है। और माटी से परमेश्वर का चाहिए, माटी से परमेश्वर का चाहिए। खाली कि परमेश्वर का वचन तो कहेला कि मनुष्य कर जीवन से परमेश्वर आराधना लेवेला। तो माटी से बना है तो वो माटी में से परमेश्वर के का लगी? का माटी परमेश्वर के धन्यवाद देवी? नहीं, माटी कर भीतरे नी परमेश्वर कोनो राखे खोजत रहे जियो के महिमा देवी। आई जिसन घर कर भीतरे हमिन रहिला नी, एगो सीमेंट कर घर के घर से हमिन का चाहब कोनो भी नहीं, लेकिन वो घर कर भीतरे हमिन रहे चाहब है नहीं। तो उसने परमेश्वर हम इनके माटी से बनालक। परमेश्वर माटी से तो कोई उकर वास्ता नहीं रहे, लेकिन परमेश्वर उकर भीतरे रहे खोजत रहे। खाली कि परमेश्वर भी रहे के लिए एगो घर खोजत रहे, अपन स्थान के खोजत रहे, अपन मंदिर के बनाए के लगिन वो जगह खोजत रहे। से लगिन परमेश्वर लिखे अपन हाथ से वो माटी लेके मनुष्य के बनालक, मनुष्य के बनालक, मनुष्य की काले बनालक। यहाँ अगर हम पहला कुरंती 3:17 के पढ़ब तो लिखे, क्योंकि तुम नहीं जानते कि तुम परमेश्वर का मंदिर हो। आमीन। परमेश्वर माटी कर घर कर भीतरे हमीन के एक मंदिर का रूप में दिखत रहे, मंदिर का रूप में देखत रहे। कुरंती कर किताब में से लगिन पौलुस कहला कि तो नहीं जानिसला, तो नहीं जानिसला, तो ही तो परमेश्वर का मंदिर है किस, तो परमेश्वर का मंदिर है किस। और उत्पत्ति कर किताब में लिखे परमेश्वर माटी से हम इनके रचना करलक, उकर बाद अपन जीवन कर सांस आत्मा हम इनकर ऊपरे फूंक देलक, तब जाय के हम जीवित प्राणी होली। आमेन। तब जाय के हम जीवित प्राणी होली। मतलब हम इनकर शरीर में बाहरे का तत्व तो सिर्फ माटी करे के, लेकिन भीतर जे है कि नहीं आत्मा, आज वो आत्मा परमेश्वर फुई के हमिन कर भीतरे, परमेश्वर हमिन कर भीतरे वास करे। हमिन अगर वचन पढ़ब तो रोमियर की किताब में 8:9 में लिखला है, परमेश्वर का आत्मा तुम में वास करता है, क्या तुम नहीं जानते? परमेश्वर का आत्मा नहीं हमिन कर भीतरे वास करेला, हमिन कर भीतरे वास करेला। दूसरा कुरिन्थी 6:16 में भी लिखे, हमिन तो जीवते परमेश्वर कर मंदिर है कि, हमिन तो जीवते परमेश्वर कर मंदिर है कि। तो आज मैं कहे चाहो ना कि परमेश्वर ने इस शरीर के एहे लागिन बना है कि परमेश्वर कर आत्मा हमिन कर भीतरे वास करे सकत, हमिन कर भीतरे वास करे सकत और हमिन कर भीतरे वास करे सकत। खाली कि जब उकर आत्मा हमिन ठिन रहेला नहीं तो हमिन के उ छुटकारा, चंगाई, स्वतंत्रता, आशीष और सुरक्षा रखेला। कई बार हमिन ई मंदिर के जेकर भीतरे परमेश्वर वास करेला, ये मंदिर के हमिन बहुत बार बहुत सारा गलत चीजों से हमिन खराब कर देवेला, बहुत सारा चीजों से हमिन अशुद्ध कर देवेला, बहुत सारा खराब चीजों से हमिन इस शरीर के दूसरा ही वातावरण में लेके चल जाएला कि इस शरीर ने गंदगी से भर जाएला। लेकिन वचन कहेला परमेश्वर पवित्र है। और उकर आराधना और उकर स्तुति हमिन के पवित्रता कर साथ में आत्मा और सच्चाई से करे के चाहिए, काले की आत्मा सच्चा है कि वो आत्मा काले की परमेश्वर करे के। तो आइज मेरो ओरे मन के कहे के चाहो ना, परमेश्वर नहीं तो इनकर भीतर वास करेला, हम इनकर भीतर नहीं परमेश्वर रहेला। इस शरीर के भीतरे नहीं परमेश्वर कर मंदिर है के और जब परमेश्वर एकर भीतरे एक नहीं तो हम इनका शरीर भी चलत है। जब परमेश्वर का आत्मा इस शरीर से हट जाए नहीं तो इस शरीर का कोई महत्व न है। लेकिन वचन में भी लिखे, इस शरीर तो मिट्टी है, मिट्टी में ज्यों का त्यों मिल जाएगी, लेकिन आत्मा परमेश्वर के पास चला जाएगा। से लाइन में रोरे मन के कहे चाहो ना, अपन इस शरीर के समरावा गलत चीजों में, गंदा चीजों में हम इनके इस शरीर के नहीं लगे खे, काले कि इस शरीर के भीतर नहीं परमेश्वर वास करेला और इस शरीर के द्वारा नहीं परमेश्वर की महिमा चढ़ाए के, इस शरीर के द्वारा चलते चलते परमेश्वर का सुसमाचार सुनाए जाए के, इस शरीर के द्वारा चलते चलते परमेश्वर का राज्य के लेके जाए के, इस शरीर के द्वारा परमेश्वर का महिमा करे के, ना कि हम इनके गलत चीजों में, गंदगी चीजों में चलते हुए इस शरीर के नाश करे के। अगर हम इन इस शरीर के इसने गंदा चीजों में, गलत चीजों में चल के कोनो भी स्वभाव से अगर खराब करब नहीं तो वचन कहला कि जब हम इन मंदिर के नष्ट करब नहीं तो हम इन भी नष्ट हो जाब। शरीर कर मोल नखे, लेकिन मोल वो आत्मा का रहे जे परमेश्वर हम इनकर भीतरे दे है। आमेन। तो मैं विश्वास करो ना, आइस कर बाद हम इन कोनो भी गलत रास्ता में इस शरीर के गंदा बनाए के नहीं लेके जा, या कोनो खान पीन में या कोई चाल चलन में या कुछ भी चीज में या संगति में, इस शरीर के हमेशा बचाए के परमेश्वर का राज्य का लागिन सुसमाचार का इस्तेमाल करब। मैं विश्वास करूँ ना, आइज हमिन तनिकुन भी बुझी कि शरीर परमेश्वर काले बना है, काले की परमेश्वर इस शरीर में वास करे के लागिन और परमेश्वर इस शरीर में है और इस शरीर के द्वारा परमेश्वर के ही महिमा होए के चाहिए। आमेन। मैं विश्वास करूँ ना, तो और मन हमिन सब बुझली। फिर से एक बार और मन के धन्यवाद। जय मसीह।